अल्लामा रूमी रहमतुल्लाह अलैह जैं फारसी जे अंदरि पंहिंजो किताब लिखियल आहे, ज़बरदस्त हुनजो किताब आहे। उनजे लाइ उलमाए कराम फरमायो आहे ॼणो त फारसी में हुन हिकिड़ो क़ुरान शरीफ़ लिखियो आहे, सॼो क़ुरान शरीफ़ जो तर्जुमो आहे, पर बहितरीन अंदाज़ में हिकायतुनि सां अची करे सम्झाए। मसनवी हुनजो किताब आहे। अल्लामा रूमी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो हिकिड़ो दफ़ो ॿिनि क़ौमुनि जो पंहिंजो पाण में जहिड़ो थी वियो। घणी क़ौमुनि जो जहिड़ो थियो भाउ पाण में? ॿिनि क़ौमुनि जो। हिकिड़ा क़ौमी हुया, हिकिड़ी क़ौम हुई रूमी, ॿिया हुया चाइना वारा। हाणे इन्हनि ॿिन्ही ॼणनि जो पंहिंजो पाण में 5-8 माण्हू रूमी हुया, 5-8 माण्हू हुया सभु मज़दूर तबिके सां, कारीगरी ऐं सनाकारी वारे मामले सां जेको आहे उन्हनि जो हुयो सिस्टम। बहरहाल हिननि पंहिंजो पाण में ज़िद ऐं बहस मुबाहिसो कयो। रूमिन चयो त असां वॾे में वॾा कारीगर आहियूं, असां फ़लाणी शइ ठाही आहे, असां फ़लाणी शइ ठाही आहे, हेॾा वॾा वॾा जेके सिस्टम आहिनि उहे सभु असांजा ठहियल। चाइना वारनि चयो त तव्हांखे का बि ख़बर न आहे, कारीगर जेके आहियूं उहे असां आहियूं, असांजी कारीगरी जो मुक़ाबिलो दुनिया में न थी सघंदो। ॻाल्हि हिननि जी एतिरा वधी वेड़ थी वई, वक़्त जो जेको बादशाह हुयो उन्हनि वटि हिन ॿिन्ही जी शिकायत अची करे पहुती आहे त साईं हाणे त जहिड़ो थियण वारो आहे, हेॾा रूमी उथी आया आहिनि, हेॾा चाइना वारा। तॾहिं बादशाह हिन ॿिन्ही जी ॻाल्हि ॿुधी, बाबा जहिड़ो कहिड़ी ॻाल्हि जे मथां आहे? चए साईं जहिड़ो हिन ॻाल्हि जे मथां आहे, हे था चवनि, रूमी था चवनि था असां कारीगर आहियूं, चाइना वारा चवनि था त असां कारीगर आहियूं, इन ते हिननि जो जहिड़ो आहे पाण में ठा न। चए फ़ैसिलो करे था वठूं, हिकिड़ो वॾो हाल ठाहिराई, उन में विच में हिकिड़ी आर्ज़ी तौरु भित ॾियाराई। हिकिड़ी भित जो पासो हिननि जे रूमीन जे हवाले कयईं, हिकिड़ी भित जो पासो चाइना वारनि जे हवाले कयईं। चए हाणे ॻाल्हि इहा आहे तव्हांजो मुक़ाबिलो ऐं वेड़ इन ॻाल्हि जे मथां आहे। हो थो चए मां वॾो कारीगर आहियां, हो थो चए असां वॾा कारीगर आहियूं। हाणे तव्हांखे जेतिरा ॾियारा खपनि तव्हांखे ॾियारा ॾियूं था, महिरबानी करे हिकिड़े पासे न रूमी पंहिंजी कारीगरी ॾेखारनि, हिकिड़े पासे न चाइना वारा पंहिंजी कारीगरी ॾेखारनि। हा साईं फ़ैसिलो त सही आहे। हाणे विच में भित अची वई आहे, हुननि खे हवाले कयूं बाबा तव्हां कारीगरी कयो। हाणे ॿई ॼणा ठाहिनि था। चाइना वारनि छा कयो? चाइना वारनि भित जे मथां प्लेस्टर कयो, उन जे मथां रंग वग़ैरह करे अहिड़ा VIP क़िस्म जा गुल लॻायूं, ॼणो ईअं महसूसु थिए पियो त ॿाहिरां हिकिड़ो बाग़ पटे करे तरह तरह जा उन में गुलाब जा गुल, राबेला जा गुल, तरह तरह जा वण उन में लॻायूं। महसूसु ईअं पियो थिए ॼणो त हिकिड़ो बाग़ीचो पटे करे हिन भित जे मथां लॻायो आहे। तमामु ख़ूबसूरत ऐं ज़बरदस्त तरीक़े सां उनखे ठाहे छॾियो। हाणे जेके रूमी हुया उन्हनि ॿियो कुझु बि न कयो, उन्हनि भित जे मथां प्लेस्टर कयो, पर प्लेस्टर जे मथां एॾी महिनत कयूं, उन प्लेस्टर खे पए मटियूं। चवनि था प्लेस्टर एॾो मटियूं जीअं तव्हां असांखे शीशे में मुंहुं साफ़ु नज़र ईंदो आहे। हुननि जो प्लेस्टर ईअं मुंहं जे शीशे वांगुरु साफ़ु, हीअं माण्हू वञी करे बीहे त माण्हू हुनजे साम्हूं बिल्कुलु साफ़ु ऐं क्लियर नज़र अचे पियो। हिननि पंहिंजी इहा महिनत कई, हुननि पंहिंजी इहा महिनत कई। कुझु माण्हू विया बादशाह ॾे, साईं हाणे कमु तयारु आहे, अची करे तव्हां फ़ैसिलो कयो त हिन ॿिन्ही मां कारीगर केरु आहे। बादशाह चयो त हाणे सभ खां पहिरीं ॻाल्हि इहा आहे, हीअ जेका विच वारी दीवार आयल आहे न, हाणे तव्हां इन दीवार खे हटाए छॾियो। आई ॻाल्हि सम्झ में आहे न? इन दीवार खे छा कयो तव्हां? इन दीवार खे आर्ज़ी तौरु दीवार ॾिनली। जॾहिं दीवार हटाई वई, हिन पासे ना जेके गुलाब जा गुल ऐं बाग़ीचा लॻल हुया, इहा चाइना वारनि जी कारीगरी आहे। हिन पासे ना जेको शीशे वांगुरु ठहियलु प्लेस्टर हुयो, इहा रूमिन जी कारीगरी आहे। हाणे बादशाह बीह करे जॾहिं हुननि खे ॾिठो त गुलाब जा गुल ऐं बाग़ीचा त हिननि बि भला ठाहिया, पर जॾहिं रूमिन जी कारीगरी ॾे नज़र कई त रूमिन एॾो साफ़ ऐं शिफ़ाफ़ दीवार खे कयो, आईने वांगुरु। जेका हुन जे भित जे मथां गुलाब जा गुल लॻल हुया, उहे सभु हिननि जे भित जे अंदरि नज़र अचनि पिया। तॾहिं रूमी जेको बादशाह हुयो, उन जो कारीगरी जे अंदरि जेकॾहिं तव्हां खां मुक़ाबिलो खटे विया त उहे रूमी खटे विया आहिनि। छो त तव्हां सिर्फ़ु पंहिंजी कारीगरी ॾेखारी आहे, हिननि कारीगरी अहिड़ी ॾेखारी आहे, पंहिंजी कारीगरी त नुमाया कयूं, पर ॿिए जी कारीगरी खे छिके करे पाण में क़ैद कयूं त इहो बि ॼणो असांजो शाहकार आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? त इंसानु ॿाहिरों बाकमाल न हूंदो आहे। इंसानु कमाल वारो तॾहिं थींदो आहे जॾहिं उन जे अंदरि उहा शइ मौजूदु हुजे। उहा इंसान जे अंदरि जेका शइ मौजूदु हूंदी आहे कमाल वारी, उन शइ जो नालो इल्मु आहे। उन शइ जो नालो छा आहे बाबा? इल्मु आहे। छो त ॾिसो न, इंसान खे ख़ुदा जेका इज़त बख़्शी आहे उहा इल्म जे करे बख़्शी आहे। वल्लज़ीन ऊतुल इल्म दरजात, अल्लाह ताला फरमाए थो मूं जंहिंखे इल्मु ॾिनो आहे उन जे दरजात खे बुलंद कयो आहे। वमा यस्तविल आमा वल बसीर वला ज़ुलुमातु वला नूर वला ज़िल्लु वलल हरूर वमा यस्तविल अहया वलल अमवात। अल्लाह ताला फरमाए थो वमा यस्तविल आमा वल बसीर, अंधो ऐं ॾिसण वारा ॿई बराबरि थी सघनि था? हिकिड़ो माण्हू अंधो हुजे, हुनखे सफ़ा ठुप माउ जे पेट खां वठी करे अंधो हुजे, ॾिसण नज़र में का बि शइ न अचे। हिकिड़ो माण्हू अखियुनि वारो आहे, क़ुर थो चवे इहे ॿई बराबरि थी सघंदा? तव्हां चवंदो साईं सवाल ई पैदा न आहे। अंधो आहे, ॾिसण वारो आहे। हुन वीचारे खे का बि शइ जी ख़बर न पवंदी, हू हर शइ पियो ॾिसंदो,
हलो ठीक है। ॿियो मिसाल क़ुरान ॾिनो आहे वल ज़ुलुमातु वल नूर, भला रोशनी जेका आहे ऐं अंधेरो जेको आहे हिकिड़ी आहे ऊंदहि, ॿियो आहे रोशनी, इहे ॿई बराबरि थी सघंदियूं? न साईं, न थी सघंदियूं। त जॾहिं रोशनी ऐं जेको आहे पंहिंजो अंधेरो ऐं रोशनी ॿई बराबरि नथियूं थी सघनि, अंधो ऐं सॼो बराबरि नथा थी सघनि, त हिकिड़ो माण्हू साहिब इल्मु आहे, ॿियो माण्हू इल्म खां सवाइ, इहे ॿई बि दुनिया जे अंदरि बराबरि कंहिं क़िस्म जा नथा थी सघनि। त कमाल पैदा करण वारी कहिड़ी शइ आहे? चओ उहो इल्मु आहे, जंहिंजे करे इंसान खे अल्लाह तबारक व तआला बाकमाल बणाईंदो आहे। कंहिं क़ौम जे करे, कंहिं ज़ात जे करे, मामले ऐं पैसे ऐं दौलत जे करे को इंसान बाकमाल न बणिबो आहे। इंसान जे करे बाकमाल बणिबो आहे त उहो इल्म जे करे बणिजंदो आहे। वरी अल्लाह तबारक व तआला ख़ासियत इंसान